हाँ देखिए भैया, हम राइटर भान भगत कुशवाहा जी आप लोगों की सेवा में समाज सुधार गीत लेके आयल बनी। समाज के सुधरले के कई नियम बा, कई रास्ता बा। कथा के माध्यम से भी समाज सुधर सकेला, गीत के माध्यम से भी समाज सुधर सकेला। अपने करके चल के दिखावल जा, सुना के दिखावल जा, दृष्टांत दे के समाज के सुधारल जा सकेला। देखिए आज हल कर लो, सब लोग यह चाहता कि हमार नौकरी के पैसा बचल रहो और परिवार वाला पैसा जन घुसखोरी वाला पैसा बा उससे हमार काम चल जाओ। तो देखिए समाज सुधारक सब लोग चाह, लेकिन समाज सुधरले में समय लगेला। आई समाज सुधार ये गीत आप लोगों के सेवा में प्रस्तुत बा। घुसखोरी जहिया बंद होई तब सत्य के बदरी छा जाई। ममता इंसान में जाग उठी तब राम राज घरे घरे आई। आपन पराया जब ये कहोई इंसान पे गम तब ना आई। कानून जब आपन फर्ज बुझी अपराध जगत से मिटी जाई। नौकरी से पेट के आर नौकरी से पेट नहीं के भरता ये भाई। सब लोग चाहता ऊपर वर के कमाई। सब लोग चाहता ऊपर वर के कमाई। ओ नौकरी से पेट नहीं के, नौकरी से पेट नहीं के भरता ये भाई। सब लोग चाहता ऊपर वर के कमाई। सब लोग चाहता ऊपर वर के कमाई। के करके करना मले, के करके करना के हम गिनाई। सब लोग चाहता ऊपर वर के कमाई। सब लोग चाहता ऊपर वर के कमाई। शासन पर शासन कान गोइले खपाल हो। नीचे से ऊपर ले बिछल बाटे जाल हो। नीचे से ऊपर ले बिछल बाटे डाल हो। और लूटे पर धान जी हो, लूटे पर धान जी चका रोट छिलवाई।